तारू घरे आवे खाती तो का करूं कइले बहाने फोन हवा बतावे खाती बाहरो भतार ना खात हो हम का रख ले हब दोसन गेहूं दाल खाती हो कि मदद रख ले हब दोसन गेहूं दाल खाती हो। मिलता न छुट्टी कारखानवा से अच्छा रहती तो हंसुआ न धरे देती बस बस अब ढेर मलाई मरा गई ए राजा लूका में लूक लगता खटला से धुनु ढेर भूख लगता अब का लागल बड़ू नौकरी छोड़ावे खाती कम का हमरो तो चाहिए घर खाते बड़ो भतार ना खात हो हम का रख ले हब दोसर गेहूं दाल खाती हो कि मदद रख ले हब दोसर गेहूं दाल खाती हो। हमके छोड़ के दोसर जदी खास होई चलो ना जदी जे इजतिया के नास होई बर्दाश्त करे के पड़ी कृष्णा बेदर देखे सारे हो खूटी से फाट जाता सारे हो तरो जबर तारू वीडियो देखावे खातिर सुना जब छठ पाता बाबे खाते बारो भतार ना खात हो हम का रख ले हब दोसर गेहूं दाल खाती हो मदद रख ले हब दोसर गेहूं दाल खाती हो। कइले बहाने फोन हवा बतावे खाती बाहरो भतार ना खात हो हम का रख ले